एनी टाइम। अच्छा रुआ मुंशी बने एग्रीगेट कितना मैम होगा के एग्रीगेट में यूज ईपीसीसी में दिखाई तो कैमरामैन जी हां तो दिखाई तो है कौन एग्रीगेट होबे हैं और ये एग्रीगेट भी वाले उनके दोनों बात एमएम के रखले बने एग्रीगेट हैं 20 एमएम के साइज में सिर्फ सिंगल गिट्टी यूज कइले बने धांधली करता ठेकेदार साहब ये तो एग्रीगेट भी वाले उनके बढ़िया नहीं खाई कैमरा में पता नहीं दिखाई तो है कैमरा पर दिखाई काम करता नहीं धांधली करता नहीं आखिर रास्ता में चलता कोनो आदमी बाइक छीना देता ओकरा तो ओकरा पे एफआईआर होता सरकार के करोड़ों रुपया लूटता रहा ठेकेदार ओकरा पे एफआईआर काहे ना होई करे करी ना गुंडाई माने या तो केकरा सौंपबा राउत माने काहे गलती होता ठेकेदार साहब नेता के हाथ में कोनो शासन के लोग के हाथ बा माने काम बढ़िया से होई तबे न रहो कब दिखाओ तनी लोग कहत तनी कि शक्ति बाबू के काम हो खा जियो शक्ति बाबू केकर काम मैं शक्ति खा जियो नु मैं धमकी ना देवे के चाहिए कि शक्ति माने हम वही नहीं तो पूछने कि व्हाइट स्टोन काहे यूज करते नहीं माने उजला गिट्टी काहे यूज करते नहीं तो यहाँ के द्वारा जवाब दिले कि शक्ति बाबू के काम हो अरे भाई शक्ति बाबू बाहुबली है कहीं के हम पूछे के चाहते हैं शक्ति बाबू कहीं माने शक्ति बाबू व्हाइट गिट्टी काहे लगावल जाता व्हाइट गिट्टी तो एस्टीमेट में नहीं है कोनो एस्टीमेट में ना रहेला व्हाइट गिट्टी ठीक बा 5 इंच रउवे बताई व्हाइट गिट्टी कोनो एस्टीमेट में रहेला थिकनेस कितना बाबे 5 इंच बा एस्टीमेट में 5 इंच 5 इंच 5 इंच ना वो 6 इंच नहीं के 6 इंच 5 इंच बा कहीं एस्टीमेट 12 वाला लगे एस्टीमेट 12 वाला लगे नहीं खेले 5 इंच बा एस्टीमेट केकरा लगे बा जय साहब के बोला ग्राउंड पर एस्टीमेट नहीं है तो फिर कौन कितना के रेशियो बा ईमानदारी से बताई का रेशियो बा माने ईमानदारी वाला बा जहाँ प्लांट पर जाके रेशियो जो हुआ देख माने एग्रीगेटेड बा जवाब दे ये जो प्लांट पंप का जाम ये जी ग्राउंड पर लोग पूछता गांव के जनता रुआ से पूछता कि ये एग्रीगेटेड जो रेशियो बा तो रेशियो में तो नहीं है आ रहल बड़े इंजीनियर ये तो फॉल्स रेशियो बा फॉल्स रेशियो। नमस्कार प्रणाम अभी हम पहुंचल बानी गोपालगंज जिला के बरौली प्रखंड के पंडितपुर गांव में और देख सकते हैं कि वहाँ पर रोड के ढलाई होता और आसपास के ग्रामीण के ये आरोप बाकी है ढलाई में काफ़ी मतलब कि लापरवाही बरतल जाता है और जौन नियमानुसार ढलाई होके के चाहिए वो नियमानुसार ढलाई ए सड़क के नइके होत कुछ लोग बा आसपास में कार वालों के आरोप का दिक्कत बा आरोप बा कि एक ढलाई बस 8 इंची 5 इंची ढलाता आ गिट्टी भी 2 नंबर के बा ये व्हाइट गिट्टी बा गिट्टी चाहिए तो चलिए देख सकते हैं कि यहाँ पर विवादों शुरू बा विवाद काहे खातिर होता मैंने होने ऊँच होता हेने खाल होता यही खातिर विवाद होता अपने से आदमी उठा के भरता यही से विवाद होता होने ऊँच एक ऊँच हो जाता है एक खाल हो जाता अच्छा यही खातिर विवाद होता का दिक्कत होता जी का दिक्कत बा दिक्कत तो कुछ नहीं है लेकिन बात रह गई कि ब्लैक स्टोन के बात ई बाटे उजला गिट्टी बा हाँ। जबकि करिया गिट्टी एकरा में लागे के हाँ चाहिए एक में काला ब्लैक स्टोन के गिट्टी लागे के चाहिए ब्लैक स्टोन लागे के चाहिए अच्छा हां सर का कहे का आरोप बा में पहले मुंशी जी आई कहने बानी मुंशी जी आ जाए आई मुंशी जी आई रहो कैमरा पर चढ़ी आई मुंशी जी यहाँ के बानी यहाँ के काम करा होता नहीं ठेकेदार के आदमी बानी जी का आरोप बा आरोप ये बाबे कि माने सरकार माने अपना जोन प्राक्कलन माने राशि जोन एस्टीमेट माने इंग्लिश में कहल जाला तो प्राक्कलन राशि में कितना इंची माने मेंशन के लिए कंक्रीट करके पीसीसी कंक्रीट करे के ओकरा बाद से जोन पिच भइल बा कोना के तो एकरा पहले भी यहाँ के दोबारा माने पंडितपुर बिशनपुरा पथ के निर्माण कइल गई रहे एकरा में बड़ लेवल के धांधली कइल गई रहे आखिर यहाँ के पूछब केकर काम हो तो केकर बताओ जाए राउर काम हो के बाहुबली हमनु जेकर काम रहे ओकरे नाम बताओ जाए माने कहे के मतलब बा कि रोड बढ़िया रही तो लोग चली शक्ति बाबू का काम हो तो अजीत बाबू बताओ जाए सरकार वही खातिर पास करती है रोड सड़क केकर बताओ जाए जेकर काम हो यहाँ का पूछनी केकर काम हो तो केकर बताओ हमार मूलभूत आवश्यकता के पूर्ति करे के सरकार पर टेंडर अलॉट कर ले बिया हमरा असुविधा बा हमरा के धोखा के टेंडर अलॉट कर ले सरकार रउआ ऐसा लोग खातिर लूटे खातिर ना रउआ कॉर्पोरेट लोग के लूटे खातिर ना हमसे गरीब खातिर आवश्यकता के पूर्ति खातिर सरकार टेंडर अलॉट के ले बिया सरकारी के टेंडर है और अपन टेंडर तो है ना निजी रुपया से नहीं बनत के रुपया निजी नहीं लागले में गलत काम थोड़ी होता है ना गलत नहीं होता एग्रीगेटेड माल वही रहेला थोड़ी होता है एग्रीगेटेड बा रेशियो बा ओकर देखो तनी का रेशियो बा मेरे वो ईमानदारी से बताई सब कुछ छोड़ देवे के सब छोड़ देवे के ना ना सब छोड़ देवे के माने ईमानदारी से बताई सब छोड़ देवे के सुनी ना मुंशी जी सब बात छोड़ देवे के विवाद अपना अलग जगह पे बा माने रउआ ईमानदारी से बताई कि बा रेशियो ठीक बा रेशियो बात सब इंजीनियर वजह नाप के कंप्यूटर में फिट कइले बड़े ऐसा कोनो बात सब इंजीनियर के बारे में पता नहीं है इंजीनियर का बालो इंजीनियर के बने पूरा बिहार के इंजीनियर रोज धराता रहे जाता रहे देखत नहीं कि वो सोशल मीडिया चलाओ तो के और वो लोग के बड़का मोबाइल होई निगरानी विभाग कितना जना के धो के ले गइल हैं अभी हमने के बरौली के एक जना धराई रहे हैं बताई
तो ये सब माने काम होई है रोड पर, तो रोड चली ढेर दिन रोबे बताई ईमानदार से मन से 7 साल के गारंटी बाइक गारंटी बा रउआ ठीक बात कहता नहीं 7 साल के बाद बीच में टूट जाए तो ना नु आब रउआ रउआ से था पता ना चले रउआ कहां गई हमारे ही घर बा गोपाल के घर बा कोनो दूर थोड़ी गोपालगंज घर बताओ गांव के लोग किसान के लोग अपन खेत बाड़ी छोड़ कर के खोजी ना कोई विदेश से नहीं खी है बजा के तो हम कहां कहता नहीं करवा विदेश से ए जे घर बा काम हमनी के मुताबिक काम होके गलत काम यदि के पब्लिक आरोप लगावता तो ओकरा में सुधार होके के चाहिए कि ना ठेकेदार साहब रउआ बताई सुधार होके के चाहिए कि ना होके के चाहिए तो फ्रॉडबाजी कब तक ले चल फ्रॉडबाजी नहीं क्या हो एने 3 इंच ढलाई हुआ होने 4 इंच ढलाई कोनो कहीं जांच हो जा कोनो दिक्कत जांच हो जाओ नु 5 इंच बस हर एक जगह 5 इंच जांच माने होखो एक और क्या दिक्कत बा चली तो देख 6 इंच कहता नहीं हम कहता नहीं 5 इंच करी 5 इंच पर जांच करी चली तो देख सकता नहीं कि ई बा मुंशी जी बानी बताओ तनी कि 7 साल के गारंटी पर रोड बनता ही 7 साल में कोनो ऐसा बात होई तो यहाँ लोग बानी की यहाँ लोग रिपेयर करबे नु जी हाँ जी हाँ तो यहाँ के मुंशी जी बानी यहाँ के बताओ तनी हालांकि आसपास के ग्रामीण के आरोप बाकी ई जौन एग्रीगेटेड बा जो रेशियो चाहे तो रेशियो में नहीं और ये 5 इंच का ढलाई होता और सबसे बड़ा आरोप बाकी उजला गिट्टी से ढलाई होता जबकि करिया गिट्टी से होके चाहिए मुंशी जी ये ना बात बा एगो तो सबसे बड़ा ही माने बात बाकी करिया गिट्टी से होके चाहिए उजरका गिट्टी नहीं लगता हमरा जो ना होता है जैसे माने उजरका नहीं होता माने साइड से उजरका नहीं होता उजरका गिट्टी होता जबकि मुंशी जी भी ये बात के मानता नहीं कि साइड से उजरका गिट्टी होता तो हमें जी करिया कैसे बना दे उजरे गिट्टी से होता बात सही बानो मुंशी जी है हाँ तो उजला गिट्टी से होता है देख सकता नहीं कि सड़क के ढलाई लेकिन आसपास के गाँव के लोग के आरोप बा देखिए उन्हें चेकिंग भी होता है तो आए है ना थोड़ा सा कैमरा में चौप किया है भाई दिखाई क्या ना बने कैमरा में पता नहीं दिखाई तो है कैमरा पर दिखाई हाँ 4 इंची 4.5 इंची बा 4 इंची बा 4 इंची बा सूखी तो बैठ आखिर अभी और बैठी कंक्रीट अच्छा रउआ एगो बात बताई कि मान ली कि हमरा के सरकार तो अपने अपन सुविधा खातिर सरकार अपन व्यवस्था कैले भी है ना सरकार नया काम के टेंडर देले भी है सब कुछ मैंने पर्याप्त रोड बहुत अच्छा रख ओकरा बाद भी मैंने पीसीसी होता है तो वो लोग सोचा था ठेकेदार के द्वारा सोचा जाता है कि जितना भी लिपा पोती को पैसा निकाल ली पैसा बचा ली ये थोड़ा मैंने चूंकि न्याय संगत बात नहीं है बिल्कुल 4 इंच से ऊपर नहीं मान ली कि कोई लड़का बैंक में से पैसा 10,000 रुपये उठा के लेके रास्ते में छिनतई होता तो छिनतई के FIR होता लेकिन शासन में रह के इतना बोर लोग अमीर लोग सरकार के लूटा तो लोग क्या होता कोनो कार्रवाई नहीं हो कोनो कार्रवाई नहीं हो सही बात बा जब सरकार के इतना बड़ा लोग चुना लगाओ तो लोग पे FIR हो चाहिए लोग पर केस हो चाहिए आ इनकर मुंशी खौफ देखा होता कि शक्ति बाबू के काम हो का आग्रह करे रोल के आरोप आग्रह बा कि आखिर मतलब कि स्कूटी के शॉप होता स्कूटी के नीचे काम होता ये काम के देख रेख करे खातिर जेई होई यही होई SDO होई आखिर मान ले कि गलत काहे काम के उकरा होता बिल्कुल बिल्कुल गलत ना होके के चाहिए हम जनता के पैसा के इंसान की काला गिट्टी काला स्टोन यूज करस सीमेंट के रेशियो का बा ये हमरा जानकारी होके चाहिए हमरा एस्टीमेट उपलब्ध होके चाहिए कि एस्टीमेट हम काम कराते हैं तो हमरा एस्टीमेट चाहिए देखे खातिर ठीक बा कि आखिर सरकार के कितना इंची ढाले खातिर व्यवस्था कैले बा प्राक्कलन राशि का बाबे ई सब हमरा जाने के हक बाबे आम जनता होके के नाते बिल्कुल हमरा कोनो बात माने मांग नहीं है हम गुंडा के तरह कोनो मांग नहीं है हम आम आदमी हम तो गरीब आदमी होइसन हम तो कमा के खाए वाला बाकी सही काम होके के चाहिए नियम जौन एस्टिमेटेड बा ओ कोई हिसाब से होके काम होके चाहिए बिल्कुल तो यहाँ लोग बानी ग्रामीण और यहाँ लोग के मांग बा कि जौन मतलब कि एस्टिमेट बा एस्टिमेट के आधार पर काम नहीं के होत जबकि जोर जबरदस्ती से काम होता और ये कहीं ना कहीं इस सरकारी रुपया जौन बात उनकी जनता के पैसा है और जनता के सुविधा खातिर सड़क बन रहा बा तो कहीं ना कहीं लापरवाही से इस सड़क जल्दी टूट जाई ओकरा बाद से केकरा के खोजत रही कहाँ दौड़त रही इस सबसे बड़ा सवाल बा और सरकार से प्रशासन से जे भी एमे जेई बा SDO बा ओकरा के जौन बात उनकी एकरा ऊपर ध्यान रखे के चाहिए कि सड़क में जौन एस्टिमेट बा ओकर पालन होके के चाहिए। बहुत